जय हो। ए पाछा रुपया मारा आज। हाँ बापजी। 22 तारीख ने आ पाछा मारे 22 तारीख, तीजो महीनो, 2025। चौथा रुपया पाछा भेर आले रुपया जको। हाँ बापजी। बोल द्वारका जगदीश की। जय हो। ए रुपया पगे दोने के को तो मारे रुपया उधार दियोड़ा था। हाँ बापजी। और उधार दियोड़ो बाद रे मैंने वो भगत कई बार आनाकानी करी। दिया कोनी। के भाई रुपया मांगना हमार है कोनी। कोनी है। और रुपया आज ने देऊं। हाँ बापजी। और जो ने मारे कई बार कहे के चोरो रे, हाँ बापजी। जमीन दायता, जमीन मकान बीजा बेच। हाँ बापजी। और होकर रुपया थोड़े करूं पगे दोने के। जय हो, जय बोलो दादिया मात। तो उन्होंने रुपया को तो जागा मकान बेच, हाँ बाप। ने भगत रे रुपया ठोणे कराया पगे दोने के। हाँ बाप। तो भगत कोई बेचे पगे दोने के? मकान बेचे बापजी। मकान बेचिया। हाँ। मकान बेचे और बाद में फिर ऊपर रुपया ए दिया अपने। हाँ। को तो मारे केवणो मतलब है कि किने भी रुपया दियोड़ा रेवे, उधार दियोड़ा रेवे, हाँ बाप। और उनी नीत खराब हो जावे ने, हाँ बाप। तो मारा तो हाजी जोरो बाद में उनी चोरी कुछ भी संपत्ति बेचा ने होकार रुपया ठोणे करूं पगे दोने के। जय बोलो जगदम्बे मात की। बोल द्वारका जगदीश की। जय हो। अबे देखो ने को तो मारे रुपया ठोणे लेगा। हाँ। आज 22 तारीख, तीसरो महीनो। तीसरो महीनो 2025 ने ए मारा रुपया चौथा आइटम आया रुपया देवानी। हाँ बाबा। ए रुपया में को तो सुबह रे टाइम रे मैंने 7:30 बजे हाजिर कराऊं पगे दोने के। जय हो। जिते मारे तिमणिया ने, टूसी ने, हगळे आवण दो। लकड़ी सेठ आवण जोती पगे दोने के देवानी। पहले आवण दो, हगळे। बोल द्वारका जगदीश की। जय हो। ए रुपया में मांगने वाला पगे दोने। हमें तो रुपया आ गया, हमें उतावळ तो के नहीं है कोनी, हमने तो बैठो। बोल द्वारका जगदीश।